माइनर तो नहीं लगा बता गाना हिट कइले रहल कौन बड़ा सुंदर मार्केट में हिट कइले लगा लड़की के खाली बोल बतावता नहीं लड़की या कहतिया पापा जी के पोसल भुअरी बाछी लेला आहई नयकी आपाची लेला तीन जगह पाची हो पहिल का ऐसा न पाची बजल दू चक्का न तीन चक्का के बोल ध्यान दे रोशन भाई लेकिन एकरा के कंपोज क देले बानी एकरे के कलाकार कह जाला जोन गायक लेडीज कलाकार हो चाहे जेंट्स हो पहले मार्केट में गाना गा देले बड़े अगर जो सेम नकल कर तू गावत तारो मार्केट में तो उसे तहार नाम होई ना लोग कहिबा ओकर नकल क के गइले छोड़ा के उहे धुनवा गा देले ना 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 चल भाई चले आला नहीं की छोड़ा के गइले बा उहे धुनवा अगर जो गावे के मन करता करस लाइन बढ़िया लागता तो का कर के अपन कंपोज क द दिमाग तनी खटा दो दिमाग लगा दो अब देखिए जे हम दिमाग लगा देल बनी बुझइबे ना करी कि हमार गाना उ गोले बलो कि ओ लोग के गाना पे हम गावत एकरे के प्रदुमन प्रदेशी के क्वालिटी ध्यान द लइका गणेश कल की है गणेश जी हे मंगल दायक हे गण नायक मंगल दायक साभा बीचे हो कि न सहायक हे गण नायक मंगल दायक साभा बीचे हो कि न सहायक अब देर नहीं पानी को लगाई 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 मुसवा के कोई के सवरिया आई बाबा यही घरिया आई मुसवा के कोई के सवरिया आई बाबा यही घरिया आई अरे बरसेला सारा देखो कतना हमार सुंदर समाज बा सब ब्यास के समाज नहीं है ना रोशने भाई का बतर बजाओ तड़े हमार दवा कहियो नाल बदो के परसा से बुलाइलो तो कहियो पटना से बुलाइलो इनकर परमानेंट सोजी नहीं एको नहीं खन लेकिन मार्केट में रहे के बाद तो सारा क्वालिटी अपन देखावा जैसे प्रदुमन प्रदेशी देखा देखो कितना सुंदर सेटिंग बा देखो कितना सुंदर सेटिंग बा भोलानाथ के परिवार के हवे गणेश जी लइका हवे उनकर गाना गावत तनी आओ में भोलेनाथ के परिवार के गानो बजाता परिवार के का उनके गाना बजाता पार्वती जी कहत रही भोलानाथ से कि बरसेला सवानावा तो छुएला पालानी रौरा तो बुझाते नहीं खे एहो भोले दानी रौरा संगे संगे पत्थर पर घिसा तबानी जी रौरा ना जाम तो हम अपना बबुआ गणेश के लेके नहीं हर जा तबनी देखी ना बड़ा लेदार भैया से आज भेंट भइल बा हमरा कितना दिन के बाद रंजीत भैया बानी यहाँ के इनका ऐसा धनी कभी छापरा जिले में हमरा कोई लौकत बा लेकिन दुख के बात यह बा कि पैसा खाली यहाँ के बचाव तनी 50 गो देते नहीं है हमरा दुख लगा ये दुख लगा लेकिन खैर कोनो बात ना पैसा के हम मान मायने नहीं के प्यार कोनो रहे के चाहिए ये कम ना है रतन भैया तो कूलरों पर 10 गो धरे ला पंखों पर 5 गो लेवे ला 150 घींच द है हार्दिक हार्दिक अभिनंदन बहुत सुंदर कारखाना में दुकान बा
हमरा ज्योति नृत्यांगना इनके में सब ले ली टीवी 32 इंच की कितना इंच के बाटे हो कौन भवानी स्टील फर्नीचर बड़ा सुंदर यहाँ के दुकान चलता अभी गरखा मार्केट में उस दुकान हमरा लौकत नहीं कहीं तो वो लोग के कुछ लेवे को के तो खाली आई 150 कम में ही दे देवे तारे विचार इनकर बढ़िया हो गेल 2022 में कहे लेकिन कहीं ना हम भेजवा दी 2000 में 1 लाख के सामान नंबर इनकर ले ले काम बन नंबर बोल दी का नंबर बोल दी तो 50 रुपया और दो दे दो जियो रतन भाई जियो नंबर बोलो 88 0 इनकर नंबर ऐसा बाकी कोई के याद हो जाए कोई के याद हो जाए लेकिन ज्योति तू रेडी बारू तो तनी ज्योति दौड़त आवा एकदम तनी आवा तो मंच पर तनी अब दुल्हे राजा खातिर हम कुछ गाई दुल्हे सरकार के पिताजी के ने कुर्बानी दुल्हे सरकार के पिताजी